आज राज भाई से बात भइल ह। अब पूछनी है, ए राज भाई गाड़ी का इतना मर्द देवे ला? तो हंसे लगल हन। कहलन कि गाड़ी हम ए ला देवे नी कि ई जौन सिंगर बारह सन उ तो गाली देते बारह सन, अगर हम गाली एकनी के ना दी तो ई ना मनी हसन। आ इहो बात बतैलन कि हमरा लगे परमिटो बा गाड़ी देवे के, उनकर मैनेजर जौन बा कोर्ट से परमिशन ले ले बा तब ई गाली देवेला। आ जिनका लागत हुई कि गाली देवेला इनका के लोग काहे ना रोकेला, तो भाई हम बता दें कि अगर सिंगर गाली दे सकता सन गाना में कोई के माई बहिन के, तो ई सिंगर के साले लोग के गाली काहे ना देस। ई बात मेन बात बा। तो यही के कहलन कि हम साले लोग के गाली काहे ना दी, आ हम जिनका के गाली दे देवे नी उ 3 दिन तो बाहर रूम से ना निकलेला। ई बात बहुत अच्छा लागल ह। और ई कहलन कि हम गाली देवल के छोड़हूँ चाहतनी, हम गाली अब ना देहें लोग के, कैसे कि गाली देहल उ बहुत बड़ा चीज़ नहीं है। भले एथी जौन व्यू बा गाली देला से बहुत आगे आ जाला, व्यू बढ़ेला, लेकिन हम गाली देवे के नहीं चाहत। अगर इनकर चैनल के रउरा देखे के चाहत हैं तो क्रेजी नंबर 1 सर्च करें यूट्यूब पे तो उनकर चैनल आ जाई। हम वैसे डिस्क्रिप्शन में भी बोलम तो रउरा डाल दें। और ये बहुत अच्छा बात लागल है। इनकर सब्सक्राइबर जौन बा कि 7 लाख सब्सक्राइबर बा, और ये बहुत ही डाउन टू अर्थ जौन बारे आदमी बारे, और अच्छा कंटेंट लावेला, लोग के अच्छा लागेला। और इनकर राज भाई चैनल भी बा, क्रेजी नंबर 1 भी बा, तो दोनों पे अच्छा खासा इंगेजमेंट बा, वीडियो भी अच्छा आवेला, तो रउरा देख सकतानी। और ये बंदा जौन बा कि सब लोग के चाहेला कि गाली भोजपुरी से हटो। ये हम पूछनी है कि अगर का भोजपुरी के विनाश हो जाए इस सिंगर के चलते, तो कहलन कि भोजपुरी जौन बा कि ये सिंगर से ना रुकेला। आई सिंगर लोग डिसाइड ना करी कि बर्बाद होई कि आबाद होई, कैसे कि भोजपुरी जौन बा समुंदर बा, आई सिंगर लोग एक लोटा जल बा उमे के। तो ये सिंगर से हम नहीं जानत कि बर्बादी होई। आई बहुत अच्छा बात भइल है, अच्छा लागल है इनकर बात सुन के। कैसे कि आजकल भोजपुरी में जे भी बा वो गाली दे के, कोई के गाली दे के फेमस होके के चाहता है। ये सब पे भी बात भइल है और अच्छा लागल है। राज भाई वीडियो देखिए तो कहीं कैसे कि इनको ऊपर गाली दे देता सब। इनका ऊपर गाना जौन बनल है, बहुत सारा गाना बाकी गाली वाला गाना बनल है, तो वो हम कहने कि काहे होता, तो कहतन कि हमारा ऊपर जौन सिंगर बा सन हम जौन गाली देवे नहीं, वो हमारा के गाली देवे लागत रहा। तो ये रउरा लोग देखत हो हम इनका राज भाई के वीडियो तो दिखे में थोड़ी आई बहुत अच्छा बात भइल। लगभग 6 मिनट हमनी बात कैनी हसन, हिंग हंसते हंसते बात भइल। ई का बताई, बहुत सुंदर लागल है। ई जौन बा कि सही में ई दिल खुश आदमी बारे, खुश मिजाज बारे ई आदमी। और इनकर बात हम बतैनी कि हमरो यूट्यूब चैनल बा, हम वीडियो बनाईला, तो कहलन कि अच्छा एकर सपोर्ट मिली रउरा। तो कहनी है कि ठीक बा, ये वीडियो डालें, हम रिकॉर्ड कैनी है, कहनी कि डाला जाए। और इनकर परमिशन मिलल बा तो वीडियो डालाइल बा, रउरा लोगन देखी। और ई सब जे भी बा ई बात भइल है समाज के ऊपर, भोजपुरी समाज के ऊपर, सिंगर लोग के ऊपर। और ई होके के चाही कि जौन बा कि रुके के ना चाही आंदोलन, जौन खराब आंदोलन गाना होता। तो कुल मिला के बात यह बा कि रउरा सबन भोजपुरी जौन भी खराब गाना आवता ओकरा के मत देखी, ओकरा के सुनी मत, तो अपने आप जौन बा व्यू कम हुए जाए। आखिरकार अगर रउरा सुनतानी तो ओकनी के बढ़ावा मिलता, ओकनी आगे जइहन सन और वीडियो के ऐसे ही बनैहन सन, खराब बनैहन सन, और लोग देखी आ ओकनी के प्रोत्साहन मिली। तो ऐसन ऐसन योद्धा बा लोग, राज भाई जैसन भोजपुरी इंडस्ट्री में जे रोकता भोजपुरी के, आ भोजपुरी के रोकता, अश्लीलता के रोकता, सॉरी अश्लीलता के ऐसन ऐसन योद्धा राज भाई जैसन रोकता। राज भाई के अभी चैनल के सब्सक्राइबर लगभग 7 लाख बा। तो अगर देखें तो एमे यहाँ का जौन बा कि गाली देवे नहीं, तो ठीक बा, गाली देवे नहीं, हंसी देख ली हमनी के। हम रिकॉर्ड यहाँ के नहीं सुनावत, कैसे कि कहनी कि ना अपन जौन भी व्यू बा अगर डाल देम तो ठीक बा। तो हम कहनी कि अच्छा, सोचनी कि अपने व्यू डाली, वहाँ के आवाज़ ना डालतनी, बसरते बात भइल तो बहुत अच्छा लागल है।
अगर रौरा भी हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेती, अगर रौरा अच्छा लगी तो सब्सक्राइब करी, वीडियो देखी। हम ऐसा ही वीडियो लावे नहीं, मूवी रिव्यू करें नहीं भोजपुरी में। तो कोई अभी चैनल ज़्यादा नहीं खे तो हम भी चाहते हैं कि रिव्यू करी। यहाँ के 2 बात 3 बात बतैनी है कि बहुत सुंदर बात बतैनी है जौन कि भोजपुरी इंडस्ट्री ला अभी ज़्यादातर पढ़ल लिखल लोग नहीं खे। यहाँ के देखें कि इंग्लिश बोले नहीं, इंग्लिश पढ़े नहीं, इंग्लिश समझे नहीं। अभी भोजपुरी इंडस्ट्री में ये हाल बा कि स्क्रिप्ट पढ़े ना आवेला। उ लोग के फिल्म देखावे जाला कि पिछला राज फिल्म के है देख ली, हैंग बा डायलॉग आ हैंग हीरो कैले बा तोहरो यही करे के बा, तब भोजपुरी के हीरो लोग उंग करेला। तो कुल मिला के ई शिक्षा के, एजुकेशन के और शिष्टाचार के भोजपुरी इंडस्ट्रीज में कमी बा। ओकर हमनी के भरपाया करे के पड़ी। एजुकेटेड एक्टर, एजुकेटेड जौन इंस्टीट्यूट से आवत दारन जौन, जैसे अब रौदा भैल फिल्म सिटी से जौन भी पढ़ के लड़का आवत तारा सन, फिल्म स्कूल से पढ़ के आवत तारा सन, ओकनी के देखे के पड़ी आ ओकनी के ही आगे बढ़ावा देवे के पड़ी एक्शन हीरो के अथी के, तब जाके हमनी के भोजपुरी इंडस्ट्री जौन बा सुधरी। आज तमिल इंडस्ट्री देख ली, तेलुगु फिल्म कौना ऊंचाई पर बा, जहाँ के बॉलीवुड आके कॉपी करता। तो वैसे ही हमनी के करे के पड़ी। तो जय हिंद, जय भारत, जय बिहार, जय भोजपुरी। आप लोग अगर वीडियो के अच्छा लागल तो सब्सक्राइब जरूर करें और लाइक कर दें जरूर। धन्यवाद।